निगा, निगा। और देख। अब वाले चाय पिला दे यार। मजा आवत हे। हौ। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े वाला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग, राधे राधे संगवारी हो। तो अभी होत हे सुबह के समय और किचन में हों, नाश्ता पानी बनत हे। चलो फिर अपन ह वीडियो म कंटिन्यू बने रहा संगवारी हो। तो संगवारी हो, अभी सुबह के बज चुके हे 7:30 अउ मोला नाश्ता बनाना, तो फटाफट मैं ह नाश्ता के तैयारी ला करत हों, काबर कि अभी बाबू ह मालिश वालिश करात रथे अपन दादी के पास रथे, तो मोर पास सुबह के कुछ ही टाइम रथे, जेमा सब अपन काम मन ला मोला एकदम जल्दी फास्ट काम ला करे बर पड़थे। त मैं अपन मोबाइल ला ना स्टैंड में रख दे हों अउ अपन व्लॉग मन ला बनात हों। तो मोर फाइनली नाश्ता बन के कंप्लीट हो चुके हे संगवारी हो। तो आप मन से बात करते करते मैं ह अपन बर्तन मन ला जमात हों। वही बीच में मम्मी आ गे रहिस हे, तो मम्मी ह मोला कुछ सामान दिस हे, ओला रख दे करके बोलत रहिस ओतने समय। तो मम्मी से बात करत रहेंव मैं, तो ओतने करते करते अब देखो मोर बर्तन भी जमने वाला हे संगवारी हो। आप मन से बात करते करते पता नहीं चला कि कब मोर काम ह कंप्लीट हो जाथे। संगवारी हो, एती के काम मन तो हो गे, अब चलथन बाबू। हाँ दे, बाबू उठ गया रे, सोना उठ गया। संगवारी हो, देखो मोर बेटू उठ, तू गाना सुन रहा था क्या भैया? तो गाना सुन, अली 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 अली, मम्मा को देख के लाल कैसे कर ले रे बाबू, मम्मा को देख कर और रोने लग गया। ओली, सुसु किया क्या भैया मेरा? सुसु किया क्या बेटा? ठंडी लग रहा था मेरे बेटा को का रे? ओ मेरे सोनी, तूने तो सुसु कर लिया। बेटू मेरे सुसु कर लिया। आज चेंजू चेंजू करना पड़ेगा भैया, है ना? हाँ, चलो चेंज करते हैं, ठीक है? ओ मेरा सोना रे, मेरा डुग्गू बेटा रोता है रे, मेरा सोनू सोनू बेटा रोता है रे, मेरा प्यारा प्यारा बेटा रोता है रे। ओ गी बेटू, ओ मेरा सोनी बेटू रे, तू पैंटू नहीं पहनेगा भैया, तू पैंटू नहीं पहनेगा सोना। हाँ? ओ ले, ओ, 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 बाबू, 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 बाबू। डिग डिगाओ, डिगाओ, डिग डिगाओ, डिगा। और देखो, देखो, देखो ना, ऐसे, ऐसे देखो, उधर देखो, उधर देखो ना। जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। मेरी मम्मा को लाइक करना, ऐसे बोलो ना, मेरे मम्मा के चैनल को लाइक करना, सब्सक्राइब करना, शेयर करना और हम लोग को सिल्वर प्ले बटन दिला देना। क्या हो गया? ओ, भूख लगा ले मेरे सोना को ले। भूख लगा भैया, भूख लगा आपको। दादाजी साथ कैसे खेल रहे रे सोना? ए बाबू, बाबू, मान देने गया बेटा? हाँ। संगवारी हो, बाबू ह ना ऐसे तंग करथे, ओकर कारण मैं ह जल्दी से आज नहा डाले रहेंव, ताकि मैं जानत रहेंव कि ये 8:30-9 बजे के अंदर ये उठ जी आसपास करके। बाकी मैं जस्ट मैं सब्जी बनाए बर सोचे कि अब ये सब्जी बनाहूँ, ये उठ गए हे ऐसे करके, तो उठ गए। पकड़ो का पापा, पकड़ो। सोवा हो? हाँ, जा, जा, सोवा, सोवा। प्याज, मेथी कहाँ मम्मी? आय का? तो संगवारी हो, मम्मी ले हे मेथी, धनिया, अउ का बोलथे, प्याज भाजी। काली जो है ना, ले बर भुला गे रहे, मतलब कल मार्केट रहिसे करके ना, हमर मन के माइंड से निकल गे रहिसे, ओकर कारण मम्मी ह अभी बेचाए बर आए ले हे। चल, किचन में रखथन। कल काकरो भी माइंड में नहीं आइस, पता है संगवारी हो कि कल मार्केट हरे, हमर बिरगांव में ना बुधवार के बाजार लगथे, पर याद नहीं आइस कि कल बाजार हरे करके, ओकरे कारण का करबे, जो बाजार में अभी बेचाए बर आथे, तेकर कारण लेथे, काकि अभी जो मेथी के सब्जी जो बनथे ना, वो ज्यादा टेस्टी रथे। बाबू, देख तो, फोटो जाए बस। किसमें जाएगा तेरा फोटो बाबू? किसमें जाएगा तेरा फोटो ले? किसमें जाएगा? हंस दे। आओ, हंस दे। आओ, हाँ। आओ। छी, जय श्री राम। बाबू, जय श्री राम। और करेगा? इधर देख ना, बोलना बेटा। बाबू। उधर देख, उधर, उधर देख। इधर देख ना गोलगप्पा। अली इधर देख ना ले, अली इधर देख ना ले, अली ये गो। इधर देख के भी नहीं करा। आओ, आओ, आओ। हंस दे बाबू, हंस दे, हंस दे। आओ, ऐसे। चल, नाश्ता करूँ पापा। बाय बाय। हाय बेटू ले, ए गोलगप्पा, गुचु गुचु, गुचु गुचु, गुचु। बाबा बर निकालत हूँ अब नाश्ता, काबर कि बाबू के कारण है ना सबला एती ओती टाइम में सबके बिगड़ गे। पहली 8:30 बजे सबके नाश्ता, मतलब नाश्ता ऐसे रहिस हे। हेलो पापा, हेलो, आप खेलो खेलो खेलो, दादाजी को नाश्ता दे दिए हैं। कैसे बेटा सोनू? आओ। संगवारी हो, अभी दोपहर के 2-2:30 बज गए हे, तो फाइनली खाना पीना कंप्लीट हो चुके हे। हमर यहाँ 2-2:30 बजे ले खाना पीना कंप्लीट हो जाथे। तो फिलहाल तो अभी बाबू ह सोए, तो फटाफट बर्तन मन ला मांजत हूँ, काबर कि ओ उठ जाथे ना, तो फिर बहुत परेशानी होथे मोला काम करे में। तो फाइनली चलो बर्तन ला अपन मांज लेत हूँ। इधर बोलो, इधर। तो संगवारी हो, अभी हो गए शाम कुन के बेरा हो गए हे, मम्मा तैयार हो गए, पर बेटू तैयार नहीं होही, है ना? हाँ, हाँ, काबर कि ये बेटू हा बहुत परेशान करत हे, है ना बेटू? जय जोहार संगवारी हो, जय जोहार। तो संगवारी हो, ये बहुत परेशान करत हे, ओकर वजह से मैं एकदम लटपट में तैयार हूँ, मम्मी पकड़े रहिस हे त। अउ हमन एला छत में लाहूँ, काबर कि थोड़ा से ना छत में टहली बहली, मतलब टहलात तो नहीं हूँ, काबर कि थोड़ा से ठंडी ठंडी हवा चलत हे करके, पर यहाँ पास लाके थोड़ा से बैठाहूँ, काबर कि ना एला बाहर अच्छा लगथे अंदर से ज़्यादा। दुकान में मम्मी मन ह ले जाथे ना, तो बहुत खुश हो जाथे, है ना बेटा? आओ, आओ। हाँ, कैसे बोलते बेटा तू, कैसे गंदू बंदू गंदू बोले? गंदू बच्चा बन जाएगा क्या? नहीं बनाऊँ, तेरे वीडियो नहीं बनाऊँ। मेरे बेटे तैयार नहीं हुए करके मत बना बोल रहा है। चलो, ओ मेरा लल्लू, ओ मेरा बल्लू, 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 बल्लू। वाह, चलो। कौन सा गाना सुनाऊँ मेरे बेटू को? ओ माता फूल गजरा, वो माता फूल गजरा, गुथे वो मालिन के वो देवी फूल गजरा। ये गाना नहीं सुनना है, ये गाना नहीं सुनना है। तो कौन सा सुना दूँ मेरे लल्लू? कौन सा सुनाऊँ बेटा? रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान। तो संगवारी हो, अइसने गाना वाना गा के सुनाबे ना, त मस्त आराम से चुप, अरे गे, गाना बंद करे तो देखो एकर चेहरा। तो संगवारी हो, देखो हमर यहाँ कोन पधारे हे आज बर। हमर दीदी ह पधारे हे भैया। देखो खातिरदारी, मतलब पानी निकाले के हमर छत्तीसगढ़ में नियम रहिथे, ओला फॉलो करते हुए रीना देवांगन। कोई बात नहीं। खुशी रहो, सदा सुहागन रहो। मैं दोनों कॉलेज कहाँ हूँ अभी तक? और आगे, आगे, आगे। वाह, मोरो पाँव परथे, अच्छा। ये बोलथे, और सेकंड वाला भाई और जल्दी आ जाए बोलथे। चल, आशीर्वाद देना बेटा, तू तो देती है बढ़िया। ऐसे लगा कि डायरी लिखना। सही बात है। डायरी है, इसे कहा? डायरी वाला कांड, डायरी वाला। संगवारी हो, ये हरे हमर जीजा, मतलब बताए जरूरत नहीं, अपन जानत हो। जय जोहार बोल ना। जय जोहार संगवारी हो। कैसे गला बैठ, हाँ, बैठ, हाँ। गला बढ़िया, बहुत गला है। तो मौसम चेंज हो गया ना। ये सोए मत उठाबो। मत, ओहो बेटू, यहाँ पास पोपट हो चुके हैं फिलहाल। मतलब पैर ह धुल गए पूरा तरह से यहाँ पर। पोछा ले फरिया लेके आ। ए वो, मोटी ल बोल दे पोछा फरिया लेके, देख पोपट, पोपट हो गए हैं। साफ कर दे। ता मजा आवत हे? कहाँ? पोपट हो गए तेन हा। एला तो मम्मा करी के लइका मन चरण से ऐसे करी से। ए, रीना, कब के करे भगवान जाने, सुखा भी। कब के नहीं करे, अभी करे हे। संगवारी हो, गैस खतम हो गए हे, तो गैस ला लगाए बर लगी टंकी ला, मोला लगाए बर नहीं। आना जी, आना। कंघी कहाँ गया इसका? जल्दी आ। संगवारी हो, मोला अब्बड़ घाव बतात रहे, टंकी ला अइसे लगाथे, ठीक है, तब दिमाग में घुसे नहीं, कैसे लगाऊं, हैं? दिमाग में घुसे नहीं, आलसी है। बैल बुद्धि कथे संगवारी हो, बैल बुद्धि। मार, हंस ना, हंस ना। कोन ना? मैं थोड़ा गेम जी। संगवारी हो, एक आध झन संगवारी मन कमेंट कर दिस कि अपन पति ला कुछ भी बोल देथस कहिके। पर मैं अपन पति ले ना प्यार से बोलथों, जानबूझ के नहीं बोलों, सही बात बतात हूँ ना जी। ये देखो, वो वाला टंकी खाली हो गइस हे, ये टंकी भर दिस हे। हमन दू ठन टंकी रखथन, कैसे जी, ताकि मोर बाई ह चूल्हा मत बनाए करके ना जी। तोर लिए देखबे ना, एक ना एक दिन ना चूल्हा जरूर बनवाहूँ। सुन ना, सुन, एती आ ना, तहन दोनों कोई रांधबो जी। रांधबे ना जी, मैं खाहूँ जी। ए जी, अंडा भुंजिया बनाबे, अंडा भुंजिया बनाबे ना मोर बर। अभी ना मोर छोटे डेढ़ सास, मतलब कि मोर छोटे दीदी मन आहे, तो ओकरे मन के लिए चाय बनात हूँ, काकि मेहमान आहे, मतलब मेहमान ही घर के बेटी हरे आहे, तो ओकर मन के लिए भी चाय वाय सब बनात हूँ, रेडी करत हूँ। अउ ओती सब झन बैठ के अभी बातचीत करत हे, काकि संगवारी बहुत दिन के बाद में मिलबे ना, तो मम्मी पापा से, भाई से, एमन से बात करे के बहुत मन लगथे, इच्छा लगथे। अभी महू ला भी होगे, बहुत दिन होगे अपन मइके नहीं गे हूँ, मतलब गे रहे हूँ, पर गाँव गे रहे हूँ, आप मन देखे हो बोड़े गाँव वाले वीडियो ला, वो मोर मायके जैसे हरे, मतलब मायके ही हरे समझू, त मोर अपन एकदम बेटी जैसे मानथे, मोला भी अपन माँ सन पूरा फीलिंग आथे मोर चाची में। तो वहीं गे रहे हूँ। अब मोर मम्मी यहाँ गे तो बहुत दिन होगे, तो वहाँ भी जाहूँ मैं एक आध दिन अब, है ना, काकि बाबू छोटे रहिस करके नहीं गे रहे हूँ अभी। ये दीदी चाय उठाने वाला ये। हाँ। दादाजी से बात कर ले बाबू रे। ये देखते था नहीं बोले पापा, कैमरा देखते था नहीं बोले। हाँ। हाँ जी। तो संगवारी हो देखो, ए तरफ भाई बहनी दोनों झन बैठ के चुपके चुपके बिस्किट अउ चाय खाथे। कैसे? आई, पानी अउ बिस्किट खाथस का? बिस्किट अउ चाय खा रहे। पानी अउ बिस्कुट खाथस का? जो भी समझ, पानी बिस्किट मत तो चाय बिस्किट। गरम करके देखो कैसे, वैसे में बस नमक अउ चाय पत्ती, आई, चाय ये नमक, देखो सब वही है, नमक डाल के चाय बना के। ए देख, ते स्पेशल हरस ना, स्पेशल हरस मानथस ना। अब नमक वाली चाय पिला दे यार। कैसे अभी अभी ना माइंड ना थोड़ा दूसरा हो गया है, भुला देता हूँ कुछ भी चीज ला। नहीं? आओ। आओ, बोल दे संभाल बोला। शब्द को संभाल कर बोलिए। तो मोरे लिए चुन के बोला था, सही से लागत जी। ना हाथ है ना पैर। असोधी। फिर भी एकदम तीर चलथे। एक शब्द में घरे बने घाव। चले दे बाबू। ऐसे कुछ बोला। ठीक से बोल। तो खुद ढंग से नहीं बोला थे हो। का है? तुमन पढ़ो भैया, मोर चाय चाहिए हो जी। तो संगवारी हो, छोटा दीदी, तो संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो गए और छोटा दीदी मन आए रहिस ना, वो मन भी घर चले गए, काबर कि दीदी मन ह कुछ काम के वजह से यहाँ पे आए रहिस हे। तो फिर नहीं घर जाबो, भैया ह सुबह ड्यूटी जाही करके दीदी चले गई, है ना। तो संगवारी, आज के मोर वीडियो ला बस अतनी दूर तक रखत हों, और वीडियो पसंद आ गए होही ना, तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और अपन संगी संगवारी जहुरिया मन करा वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।